बाबू, ई भजन जे आपण गोरमाटीन जर कळो विय। हावा। तो कते ती? कते ती? कते ती कळो भजन? आये सेवा भाया कंती। कारण भजन काई केरो छ? काय रा? ए नाम भीमा रे बाळे। गोरमाटी झाली जुने घरे राजा। नाम भीमा रे बाळे। गोरमाटी झाली जुने घरे राजा। ए नाम भीमा रे बाळे। गोरमाटी झाली जुने घरे राजा। ए नाम भीमा रे बाळे। गोरमाटी झाली जुने घरे राजा। आए, बाबू, हा। नांदी भीमा रे बाळेर छ रे गोरमाटी। झाली जुने काळेर छ। झाली जुने काळेर छ। हावा। पण सेवादास महाराज काय किदो? काय? ए भाटारो वेजायो बाजा सारी सती कुळागत। ए पारेरी वेजायो थाळी भजन बोलो वनमाळी। वा, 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 वा। ए करणा करून वात करी। रे गोरमाटी झाली जुने घरे राजा। ए नांदी भीमा रे बाळे जरा गोरमाटी झाली जुने घरे राजा। आओ, बाबू। हा बा। भाटारो वजायो वाजा सारी सरसी खोळा गाज। अरे बाबा। पानेरी वजायो थाळी। ए भजन बोलो मन माळी रा। करण करून वात करीत रे गोरमाटी। झाली जुने काळेर छ। बाबू। हा बा। अबेरच काळेम कोनी लागा किडी, वोई काळेम येते। येते। पण वो काळेम लागा किडी कुण किदे? कोण? ए नाद्यावरच्या जादू खोली तुळारी बनाय थोडी। ए पाळे बेटो अवतारी नरेरी बनाय नारी। अरे भैया। ए फजिती धातू रे। अरे गोरमाटी झाली जुने घरे राजा। ए नांदी भीमा रे बाळे जरा गोरमाटी झाली जुने घरे राजा। बाबू, हा बा। नाद्यावरच्या जादूखोरी छोरारी बनाय छोरी। बनाय रा। पालन बेटो अवतारी नरेरी बनाय नारी। बनाय, बनाय। फजिती धास तू वेळे छ रे गोरमाटी। झाली जुने काळेर छ। झाली जुने काळेर छ। हा बा। आज ते की बापू चलो गो। चल गो। बापू। चलो गो। सेवा भाया। हा। चलो गो। चलो गो। रामराव बापू। चलो गो। ये बेटे जको लोक केरे ते तम कना जाओ छो। केरे ते वो जना। नींद पुरीच का लागो लोकू। केरे ते वो। हाव, केरे। बाबा? हावा। पण असे दी संत केन चले गे। काय? आजी बापू चलो गो ये मंडपेम छेनी। छेनी। कारण भजन काय केरो छ? हाव। ए छे बाबरी जा मडप घाली जाना, एक बापू मारो गदा गोदा। ए छे बाबरी जा मडप घाली जाना, एक बापू मारो गदा गोदा। ए छे बाबरी जा मडप घाली जाना, एक बापू मारो गदा गोदा। ए छे बाबरी जा मडप घाली जाना, एक बापू मारो गदा गोदा। सभा भरी छ, मंडप खाली छ। नायक बापू मारो कत गो जरा। नायक बापू मारो कत गो छ। हवा। बाबू? हा। पण काय केच? काय? ए देखू माडी मा, देखू हवेली मा। ए देखू घ्याने मा सोना, देखू गोटे मा। वा, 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 वा। ए आंगळे रे माई तारो फोटो लागो जाना, एक बापू मारो गदा गोदा। ए सभा भरी जा, मंडप घाली जा, एक बापू मारो गदा गोदा। ओ, ओ, बाबू, हावा। देखू माडी मा, देखू हवेली मा। अरे बाबा। देखू गणे मा, देखू गोते मा। हावा। आंगळेर माई तार फोटो लगो छ। हा, नायक बापू मारो कत गो जरा। ए बाबू। हावो। गमत कस वेरी छ। कस, कस। पल घडी जर मनक्यान दिकाय। दिकाय। तो मनक्या सारू जीवडा झुरच। झुरच। पण आज 12 जण वेगळेवर पतो छेनी रा। छेनी, छेनी। कारण भजन काय केरो छ? काय रा? ए रोवच बेटा तारो रोवच बोली। ए सुनी लागत तारी बेटारी मारी। ए फोटो रे माई तारी मारा। ए सभा भरी। बाबू, हावा। रोवच बेटा रो तार बोडी। हा, रो। दिस तार बेटार माडी। दिसा रा दिसा। आंगळे फोटूर माई तारी माळ नाकेच। हा, नायक बाबू मारो कत गो जरा। ए बाबू, हावो। अतराच कोनी रा। हा। ए रोवच फोटो तार रोवच बोडिया। ए मंडपे मा छेनी मारे बापूरी मूरतिया। मंडपेम दिसेनी मारे बापुरी मूर्ती। अरे वा। रातदन पोती पोत हरदा करच। हा नायक बाबू मारो कत गोच। बाबू, हावा। हरदा आये सरी कार्य करे तो लोक हरदा करच। करच, करच। आजे बापूर तेरवी वेरीच। वेरीच। तार तिसरो दन वच कोनी को। काय मालम? काय मालम? मालम छेनी। छेनी। बाबा, हावा। ये सारू संत के। के। मनक्या जन्मेम आयचा। हावा। काही ले जायचं, काही ले जायवाचा, काही करेचं, काही करलेच। अरे वा। ये जीवनेम कळच। ई तोन न या महाराजानच कळ, हमेन कळेनी। म्हणजे? हा। हमार सामू कुताच काही। बाबा, हा। मनक्या जन्मेम आयचा। आयचा। अरे सेवालाल महाराज चलो गो, मंदिर बंदा गो। बंदा गो। वाया कोनी किदो तरी लोक कोनी बापू कच। कच। तोन काही केरेचा। हा, कोई। तोन घरेर बाल बच्चा काही केरेचा। काही केवाळच। काही ड्याडी मारी काही केना केतो। हा। बाबा, हा। म्हणजे सारू मनक्या जन्मेम आयचा, हा। आचो वागतानी चले जावा लार नाम रे जावचा। रे जावचा। तर भजन केरोच। हा। आये छो, आये छो। बाबा, हा। काय काय आयचो, आयचो। तम जन्मेन आयचो। काही काही लायचो। सोबत। काही ले जावचो। लार। काही मेल जावचो। पच कीर्तीरो झेंडा लगावचो रा। पच कीर्ती झेंडा लगाय सारू काहीच। लगावा, ए रामा देवा। ए भरोसा रहता है ना करो जाता। ए कृपा भगवानेरी दिनो दान। बोल, बोल। येरो उपकार करा फेरो थोडी रे। हावरे, हावे। देख, देख। बाबा, हा। देखो, मळो तर रतन येन करलो जतन। करलो, करलो। कृपा भगवानेरी। हा, हा। दिनो अनदान। वारे। ये उपकार कना फेरोचो। वारे। पण जिस टाइम तो आपण याडीर उदरे वेते। वेते। जना भगवानेन खोटो बोलेन कोनी चमके। कोनी बोल। पण मनक्यान चमकेन काही चमके वाचा। चमकेनी। बाबा, हवा। अतराज कोनी संत काही के। काय? ए गुरुचा पारस लेका भांगली पेरो। ए गुरु कनाई सरेनी कनाई वेली राजुरो। वेली रे, वेली। केरो बालक आबा तारी जागा जावरी रा। हावरे, हावरे। देख, देख। आज कीर्तिर झेंडा कोण लगागो? लगागो मारो बाप। बापू चलगो। लगागो। कीर्तिर झेंडा। हा, लागो। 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 आता एक बापू चलगो, आतरी मूर्ती तयार वेगी। वेगी। पण ये सारू कार्य आचे कोण लागच? बाबा। कारण भजन काही केरोच? हा। ए कमरेरो फुलाचा वे मा। मारो बाबूजी तेरी माळा वे मा। कमरेरो फुलाचा वे मा। मारो बाबूजी तेरी माळा वे मा। ए, ए, कमरेरो फुलाचा वे मा, मारो बाबूजी तेरी माळा वे मा। कमरेरो फुलाचा वे मा, मारो बाबूजी तेरी माळा वे मा। हो, हो, बाबू। हा। कमरेरो फुलाचा वे मा, मारो बाबूजी तेरी माळा वे मा। कमरेरो फुलाचा कमळेर फूल चढावेन छ। हमार बाबू दिसेनी मळायम रे। मळायम दिसेनी। दिसेनी। पछे मळायम कुण कुण छ? कुण कुण? ए काका दादा से से भरता। ए मारो जोधा बाबू कहता ही दोसा। ए जान बेटो कुण छे ठिकाणे? मारो बाबू दिसेनी मळायम। ए कमळेरो फूल चढावेम, मारो बाबू दिसेनी मळायम। हा, सेवादास नगर, गुप्ती दान, 51 रुपया बहुमान और आभार मानन। चालू से शुरुआत बाबो। हा। काका दादा गणगोत से छात। वरे बाबा। बापू मारो बेटो तकत। हा। जान बेटो कुण से ठिकाणे पर। मारो बापू दिसेनी मळायम रे। बाबो। हा बा। अतराच कोनी। काय? भजन काय केरो छ? काय? बाजत दवेरो बारो तेरी बात। ये जीवेगी बाबू तारी लारे। ए नगरी ओ, इसो कोनी लारा। जोता बड़े ना चलो गो ये बारे में मारो बाबू दिसेनी मळायम। कमळेरो फूल चढावेम, मारो बाबू दिसेनी मळायम। बाबू, हा। काय के पाच तत्वेरो बडो शरीर। बडो, बडो रे। कीर्ती वेगी बापू तारी लार। रेगी रे। तोता वडन चलो गो ये वाळे मा। हमारो बापू दिसेनी मळायम। बाबू, हा बा। लाखेती रुपया तो मळे वाळ छेनी। मळेनी, मळेनी। संत के नाके याडी याडी कतो याडी बाप कत मळच। हा, हा, जेर छेनी जेन कळच रे। याडी बाप छेनी जेन कळच। अरे वा। अरे जतोनी याडी बाप जीवते छ। छ, छ। वोन याडी बापेन कत कोटाम खरा रेजो। हा। पाच पाच बेटा रेन काई फायदो? काई फायदो? काई फायदो छे? छेनी। जना हमार बबलू महाराज को। को। बेटा एकच रेणू के लागो। एकच रेणू। पण तीर लेकू झेंडा। हा वा। लगाई चाय। लगाई चाय। वसो बेटा चाय। चाय। बाबा, हा वा। काय करायचं? हा। संपत्ती जीवन संगती। चलो खागो बाबू गाना गो दे दिया। बोल, बोल। तेरा बादी खरायो कोरे कोरे, मारो बाबू दिसेनी मळायम। कमळेरो फूल चढावेम, मारो बाबू दिसेनी मळायम। बाबू, हा। संपत्ती जीवन संगती। हा। त्यारो खागो बापू गणगोतेती। खागो, खागो। सेन बादी खरायो कोळे कोळे मा। मारो बापू दिसेनी मळायम। बाबू, हा बा। अतराच कोनी रे। हा बा। जिंदगी मान काई किदो? काई? आयुष्य मा किदो धर कोळे। राम सीतारो वेतो तो जोड़े। वेतो रे वेतो। वेला भोगो माया रे। जंजाळे में मारो बाबू दिसेनी मळायम। कमळेरो फूल चढावेम, मारो बाबू दिसेनी मळायम। बाबू, हा। आयुष्य मा किदो धरपड। किदो, किदो। राम सीतारो वेतो तो जोड़। वेतो रा। वेला भोगो माया रे जंजाळे में। हमारो बाबू दिसेनी मळायम। बाबू, हा बा। पछे माया माई कुण कुण चलगे, संत के नाके माया बड़ी चोटी तोड़ कलेजा खाए। हा, हा। कहे गए दास कबीर के लागो। कब तक दुआ लगाए रे? कब तक दुआ लगाए? अरे वा। ये माया माईती आचे आचे फसगे रा। हा बा, फसे तारन, तार सिरको ने महाराज सिरको फसरे। हा? तमार दोई सिरको। चले गे? हा। पछे सारू? हा। संत बरकान के गे छ? के गे? तुझा देव तुझ्यापाशी। हा, जागा चुकलासी। जागा चुकलासी। हा बा। ये बेटी जको याडी येऊन के छ मन। हा। काई? काई? ए या। हा। ये बेटी जको मस्त छ। मस्त छ। पण बोडी जर वगार विय। तो? बेटी के हा। वगाले चाय। वगाले। कारण भजन काई केरो छ? हा बा। सासू समजन मत बेसे समारी याडी। बेटी के ना वगाले बोडी।